जय जोहार संगवारी हो, अभी हमर साथ में हे मन सर, जो अभी के सुपरस्टार हे, अभी वो आने वाले का फिल्म हे, हँस झन पगली फँस जबे, ओकर बाद I love you हे। तो हम डायरेक्टर सर के मुँह से ही सुनथन, सर, आंदोलन कौन सब्जेक्ट हे, मतलब कैसे होए आज के? देखो, ये आंदोलन जो है पहली बार नहीं होता, ये आंदोलन बहुत पहली बार, मतलब पिछले 20 साल में, 15 साल में बहुत बार हो चुके हैं। इस बार के जो सब्जेक्ट है वो रहिस कि मल्टीप्लेक्स में छत्तीसगढ़ी फिल्म लगाना, सिर्फ लगाना ही नहीं, वो शर्तों पे लगाना जे शर्त में ओमन हिंदी फिल्म लगाथे, चाहे ओमन खरीद के लगाए या परसेंट में लगाए, जैसे भी लगाए, वो हमर मन के भी कुछ मांग रहिस, वो मांग में छत्तीसगढ़ी फिल्म लगाना मल्टीप्लेक्स में। काबर कि आजकल हर गांव के लड़का हो, लड़की हो या शहर के लड़का लड़की हो, जो भी दर्शक मन हे, आजकल सब ला मल्टीप्लेक्स में फिल्म देखे के बहुत मन होथे। छत्तीसगढ़ी फिल्म नहीं लगे तो ओमन हमन ला बोलथे कि वहाँ नहीं लगे करके, हमन नॉर्मल सिनेमा घर में नहीं देखेन, तो ये हमर मन के बहुत बड़े नुकसान होत रहिस। तो बस ओकरे चलते अभी ये मांग रहिस कि मल्टीप्लेक्स में छत्तीसगढ़ी मूवी लगना चाहिए। तो सर, सुबह से आंदोलन है, लगभग 6 बजे से आंदोलन, 5 बजे से आंदोलन चालू है, अभी 2 बज गए, मतलब का रिजल्ट मिले अभी तक? बिल्कुल, बिल्कुल, सरकार तरफ से पॉजिटिव आए हे, हमर मन की मीटिंग वीटिंग हो रहिस, अभी गे रहे हैं ना अभी संस्कृति विभाग में, तो बहुत पॉजिटिव आए हे। कल कुछ ना कुछ घोषणा हो जाही या कहीं ना कहीं कुछ कानून बने के शुरुआत हो जाही, जो भी होही पॉजिटिव आए करके हमन ये धरना अभी क्लोज करे हैं, नहीं तो अभी ये धरना रात तक के, कल परसों नरसों जब तक के होतिस तब तक के धरना चलते रहितिस। वो तभी क्लोज करत हन हमन जब कुछ ना कुछ हमन ला पॉजिटिव वहाँ से रिजल्ट मिलत हे। अच्छा सर, जैसे कि अभी मैं जब आया तब देखे हूँ कि बहुत से जो सीनियर कलाकार हे, जो मतलब डायरेक्टर, प्रोड्यूसर, मतलब सब जेल भरो ऐसे करके कुछ आंदोलन कर दिस पुलिस वाले मन, इमे मतलब का होइस आगे? नहीं, कुछ होइस नहीं, ओमन ला करके यहाँ परिसर में खड़े कर दे रहिस हे, मतलब डग्गा उग्गा में भर के लाइस हे जेल में डाले बर, पर जेल में ओतका जगह ही ना जतका हमर मन के संख्या है। अब 1,5-2 हजार कैदी तो रख नहीं सके यहाँ पर हमन ला, तो करके अभी रखिस अउ मुचलका में छोड़ भी दिस। तो ये बहुत अच्छा बात है, काबर कि सरकार तक भी ये संदेश जाना चाहिए कि अब हमन संख्या में कम नहीं हन, बहुत हन और बहुत कुछ बदलाव कर सकथन। तो बस ओकर चलते अब जेल आना पड़ रहिस हे, पहली बार जेल आए हैं, लगभग बहुत सारा कलाकार मन आज पहली बार जेल आए हैं। सर, अभी उम्मीद मतलब सरकार की तरफ से का है? अब पॉजिटिव रिजल्ट आए हमन ला, आज मीटिंग में पॉजिटिव आए करके तो हमन शांत होवत हन, नहीं तो ये जो है ये चलते रहितिस। पॉजिटिव है, कुछ ना कुछ होही, हर चीज होए में थोड़ा समय लगथे, पर डेफिनेटली होही। ठीक है, संगवारी हो रहिस हे हमर मन कुरैशी सर के साथ बातचीत और बहुत अच्छा लगिस हे। और सर, थोड़ा सा बता दो भी आने वाला फिल्म के बारे में। आने वाला फिल्म 14 तारीख को रिलीज होने वाला है, जेकर गाना मीठ मीठ लागे या ए मोर जहुरिया या मोर पागा कलगी आप मन ला बहुत पसंद आथे। मैं टिकटॉक देखथों, मैं यूट्यूब देखथों, 50 लाख, 40 लाख के व्यूज हो गए सब गाना मन के। आप मन ला जो गाना जतका पसंद आथे, ओकर ज्यादा फिल्म पसंद आने वाला है। तो 14 जून को फ्राइडे के दिन ये फिल्म आने वाला है। आप मन आल टू आल हाउसफुल कर दो सारे सिनेमा घर ला। कहाँ कहाँ लगने वाला है, हमन जल्दी जल्दी ओपन करबोन फेसबुक और व्हाट्सएप और यूट्यूब के माध्यम से। तो 14 तारीख को हंस झन पगली फंस जबे आने वाला है। सतीश जैन जी के फिल्म है, 6 साल के बाद बनाते हैं, बहुत ऑसम सब्जेक्ट आने वाला है। अच्छा सर, जैसे कल के डेट में सरकार अगर मानत हे तो फिर मल्टीप्लेक्स में दी? हाँ, बिल्कुल, कुछ ना कुछ तो रिजल्ट निकलही ना। आज बताओ ना आपकी पॉजिटिव, वहाँ से पॉजिटिव वाइब्स, पॉजिटिव बात होए हे, अब कुछ ना कुछ रिजल्ट आही, पक्का आही, नहीं आही तो ये आंदोलन चलते रही। काबर ये कलाकारी हमर मन के जीवन है, अगर हमन ला अपन हक नहीं मिलही तो ये ऐसे आंदोलन, एकर से भी ज्यादा उग्र आंदोलन कुछ भी हो सकथे। ठीक सर, धन्यवाद सर।